हर साल गीत गावे नहीं जा और आप सब प्यार भी देवेला हो कि यारे हरे भैया हो राजा भैया नहीं जानी तोड़ी हो। आज से 10 दिन बाद रक्षाबंधन विवाह रक्षाबंधन और एक उपलक्ष्य में के हर साल गीत गावे नहीं जा आप सब हर साल प्यार देवे नहीं जा ये बार भी गीत बोले बन जा वो सुनाए आप सबके कि यारे हरे भैया हो राजा भैया नहीं जानी तोड़ी हो यारे यारे भैया हो तू सो भैया हम हवा जानी मोड़ी हो। तो भाई का कहता कि जब ले जी अब माथे टीका लगाई अरे सब धागा से हवा सजाई तब भाई कि बहिनी तोहरा के कबो न भुलाई हो जब ले जियब कबले जनमो लुटाई भैया एक बार देखा तू लोग जो गालो सब गीत गोने जा भैया एक बार अपना बहिनन खाती अगर जकरा हाथ में मोबाइल बा हुए तो हाथ और जकरा हाथ में देखे दोनों हाथ उठा दे और बहिन लोग अगर आप सब सच्चा प्यार अपने भाई लोग से करेला तो दोनों हाथ उठा दे अपना भाई खाते और सब लोग ताली बजाए कि बहिनी तोहरा के कबो न भुलाई हो जब ले जियब कबले जनमो भैया हो राजा भैया नहीं जानी तोड़ी और खास तौर पे एक कमेटी के भी हम बहुत धन्यवाद करता नहीं कि आप लोग ऐसा गीत सुनीले हमने के अच्छा गीत और आप सबके फरमाइश शुरू से ही रहे कि भाई बहन वाला गीत रुआ सब जरूर गायब जाए अच्छा लगा था आप सबके सोच हमने के समाज बदल रहल बा और देखिए ये बहन लोग भी कितना खुश भाई गीत पर कि जब ले जी अब माथे टीका लगाई अरे सब धागा कि बहिनी तोहरा के कबो न भुलाई हो जब ले जियब जनमो लुटाई और भैया देखो एकरे दिन रहे हमने के अपना भाई से अपना बहन से भी खूब प्यार करे नहीं जा एकरे दिन रहे कि राजा भैया के शादी से पहले 11 को बहनों के शादी करे नहीं जा और फिर राजा भैया के शादी भई शायद हमने के भोजपुरी में अपन पहला बार ही कदम उठाओ नहीं जा हालांकि अपना मुंह से सब ना कहे के चाहिए तू लोग सब कुछ देखते बड़ा और हमने खातिर सौभाग्य की बात भाई कि हमने के तू लोग भैया तू लोग की वजह से आज हमने के घर में भी जो साग साधु आवेला सब तू लोग की वजह से बियाह कर लो नहीं भाई बहन गीत चलता तो मतलब बियाह कर वो भैया के कहे के मतलब बा कि तू बियाह कर आ बियाह से पहले तू ऐसा नहीं काम कर ए सोच खातिर ताली बजावा सोच हर कोई के अलग अलग सोच बा लेकिन हर सोच के पॉजिटिव लेवे के बात भैया इसके दीजिए देखो बहन के शादी हो गई बा
और शादी भइला के बाद वो बहिन जोने घर में गई भैया इतना सब ओकरा से सास ससुर पति देवर भसुर सब लोग इतना खुश बा, पूरा परिवार इतना खुश बा वो बहन से कि एक बार रक्षाबंधन में बहन के ससुर की तबीयत खराब रहता, मतलब उनका पिताजी के। तो बहन कहते हैं कि भाई ये बार हम ना आए, अपन ससुर के ऐसे तबीयत छोड़ के ना आ सकिले, राखी हम अगला साल बांध ले, चाहे तू लोग आ जाए। तो देखी बहन के सोच का बा, जब भाई सब जाते रोजा राखी बनवावे खातिर, फिर अपने घर में आके बतावो ताड़े, ऊपर माई पूछा ताड़े के बबुआ बुचिया गइल बिया, ओकरा कोनो दिक्कत तो नइखे ना, ओकरा से घर में सब लोग खुश बा ना। तो भाई लोग आके अपना माई से का बतावता कि हर साल जैसे रेशम से सहजावेले भाई के अपना कलाई हो। तनी ध्यान से सुनी सबे कि हर साल जैसे रेशम से सहजावेले भाई के अपना कलाई हो, कि ओ सही सजले बिया घर परिवारवा, कि ओ सही सजले बिया घर परिवारवा, आ ससुर में होता बड़ाई हो, कि ओ सही सजले बिया घर परिवारवा, ससुर में होता बड़ाई हो। अगर अच्छा लागल होगा तो तनी ताली बजा के आशीर्वाद दे दे। काहे कि हमने के भोजपुरी में हर वक्त प्रयास करे नहीं जा कि जे लोग कहला के भोजपुरी में खाली गंदा गीत आवेला, तो हमने के अच्छा अच्छा गीत तो अभी एगो गइले रहना हो कि गुड़े रे माई के दूध गोलालावा, कि एगो करे अलगा एगो देवे नहीं खानवा, कि माई से बढ़ाल बाटे कुल खानदानवा, तब कहे माई हुई गईली बेगनवा। तो आप सब अपने दोनों भाई के जितना प्यार आशीर्वाद देते रहो उतने में के बढ़िया बढ़िया आप सब खातिर और अपने भोजपुरी खातिर लावत रह जाए। अब लास्ट में एगो काल हमारे भाई गीत पाका सुनी। हाँ, अरे भाई तो